आप जम्मो छोटे बड़े संगवारी मन ला जय जोहार। संगवारी हो, स्वागत हे आज के नया व्लॉग में। तो आशा करत हूँ आप सब झन स्वस्थ मस्त अउ बढ़िया हो संगवारी हो, और हमू मन स्वस्थ मस्त अउ बढ़िया हवन। तो संगवारी हो, मैं आज एक नया वीडियो के साथ फिर से हाजिर हो चुके हूँ। और आज के वीडियो बहुत ज़्यादा इंटरेस्टिंग होने वाला है, काबर कि हमर छत्तीसगढ़ में प्रचलित बहुत सारा भाजी है, उनमें से एक के भाजी के मैं ह रेसिपी लेके आए हूँ संगवारी हो, और बहुत ही टेस्टी बनथे और झटपट बनथे ओकर रेसिपी। तो आप मन के साथ में साझा करने वाले हूँ, तो आप मन ह व्लॉग में पूरा बने रहो और व्लॉग ला आखिरी तक देखो संगवारी हो। तो जल्दी जल्दी मैं ह दिखात हूँ आप मन ला का का ओकर लिए सामग्री लगही और कौन से भाजी हरे, और मैं अपन स्टाइल में कैसे बनात हूँ तेला बताहूँ, और आप मन भी एक बार जरूर ट्राई करके देखो मोर स्टाइल में। तो आज मैं ह बनाने वाले हूँ, दिखात हूँ आप मन ला लाली चेंच के भाजी। तो ओकर रेसिपी सब झन ला तो आथे, लेकिन एक बार मोर स्टाइल में बना के देखो संगवारी हो, बहुत ही टेस्टी बनथे और बहुत ही जल्दी बन के रेडी हो जाथे। तो चलो दिखात हूँ आप मन ला। देखो, ए हरे लाली चेंच भाजी। तो इतना सारा लेहन, अब कतना ही का हे तेला क्वांटिटी में नहीं बताओ, हमर डहर जूरी में मिलथे, काबर की संगवारी हो, तो यह चार पांच जूरी के भाजी हरे। तो ये मैं भाजी ला धो के रख ले हूँ, और एकर लिए ले हूँ मैं प्याज ले हूँ, और हमर घर ना छोटे छोटे प्याज हे संगवारी हो, तो मैं ह ना पाँच छः ठो ले हूँ प्याज। तो इतना सारा हो हे, काबर की मोला ना भाजी, ये वाले भाजी में थोड़ा ज़्यादा प्याज अच्छा लगथे। और ये लहसुन हरे, ये ला 8-10 कली ले हूँ लहसुन ला मैं ह, और ये दे छील के काट ले हूँ। और मिर्ची ले हूँ संगवारी हो, ये दे पाँच छः ठो ले हूँ, ये दे मिर्ची, लाल खड़ी मिर्ची ले हूँ। और ये टमाटर है, चार ठो टमाटर है संगवारी हो, ये ला भी मैं काट लिए हूँ। और एकर सबसे अच्छा जोड़ीदार, मतलब ये भाजी के साथ ना बड़ी बहुत ही ज़्यादा पसंद है मोला। ये दाल बड़ी हरे, जेला हमन ह छत्तीसगढ़ी में अदौरी बड़ी भी बोलथन, तो वही बड़ी हरे संगवारी हो। ये वाला ला बड़ी ला, बड़ी अउ भाजी बनाथन। तो संगवारी हो, आप मन सामग्री मन ला देख डरे हो, और मैं एकदम छत्तीसगढ़िया स्टाइल में बनाहूँ, तो चूल्हा जला डले हूँ ए डहार। तो चलो फिर ज्यादा देरी नहीं करो, जल्दी से आप मन ला दिखात हूँ मैं कैसे बनात हूँ अपन स्टाइल में तेला। और आप मन भी कमेंट करके बताहू कि आप मन कैसन बनात हो संगवारी हो, और एक बार ना मोर स्टाइल में बना के देखू और कैसे लगिस तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। तो ज्यादा बात नहीं करो, मैं ह कढ़ाई चढ़ा डरे हूँ, ते गरम हो गए, तो जल्दी से बनाथन हमन भाजी ला। और आप मन बने रहो व्लॉग में। और एक अउ मैं ह अच्छा रीजन बताहूँ संगवारी हो, काबर कि हमर छत्तीसगढ़ में बहुत प्रकार के भाजी पाए जाथे और खाए भी जाथे संगवारी हो। तो ना काबर खाए जाथे, काबर मतलब इतना ज्यादा वो हा, का बोल जाए, पौष्टिक चीज हरे जो कि फ्री में मिलथे संगवारी हो। पहली तो फ्री में ही मिले, अब ओकर खेती करे जाथे। तो संगवारी हो, जैसे कि हमर शरीर में ब्लड के कमी हो जाथे, खून के मात्रा कम हो जाथे या हीमोग्लोबिन के मात्रा कम हो जाथे, तो संगवारी हो, हमन डॉक्टर के पास जाथन या फिर खून के कमी होथे तो कई प्रकार के रोग हो जाथे, आप मन समझ सकथो। और मैं लड़की हरों, तो हम लड़की और महिला मन बर तो बहुत ही ज्यादा मतलब ध्यान देने वाला बात हरे कि खून की कमी नहीं होना चाहिए शरीर में, काबर कि आप मन सब जानथो कि खून कतना सबके बॉडी के लिए बहुत ही आवश्यक है भाई, काबर कि वही सब चीज से मेंटेन करथे हमर बॉडी ला। तो हमन जैसे भी डॉक्टर के पास जाथन, अगर हमर शरीर में खून या हीमोग्लोबिन के कमी हो जाथे, तो डॉक्टर हमन ला एक ही सलाह देथे कि हरे पत्तीदार सब्जी खाओ करके। तो ओकर पीछे एक रीजन यही कि जो हरे पत्तीदार सब्जी होथे संगवारी हो, ओमे मैग्नीशियम के फुल मात्रा पाए जाथे, बहुत भरपूर मात्रा में मैग्नीशियम पाए जाथे, और हमर शरीर में पहले से ही ऑक्सीजन मौजूद है, जो कि हमन ह श्वसन क्रिया के रूप में लेथन। तो जो मैग्नीशियम है और ऑक्सीजन है, दोनों क्रिया करके फेरस के निर्माण करथे संगवारी हो, जेकर से ही हमर शरीर में हीमोग्लोबिन या खून बनथे। तेकर वजह से डॉक्टर मन बोलथे कि हरे पत्तीदार सब्जी खाओ करके। लेकिन जो फ्री के चीज रथे, ओला कोई करना पसंद नहीं करे संगवारी हो। आप मन ह जानत हो, आजकल सब ह दवाई ऊपर ज्यादा डिपेंड हो गए हे, और दवाई गोली अगर पैसा देके खरीदही अउ खाही ना, तो ओला ठीक कही, लेकिन जो फ्री में, मुफ्त में, जो प्रकृति से मिलत हमन ला, ओकर लिए कोई ध्यान नहीं देवे। मतलब ये सस्ता भी है दवाई से, अगर हमन बाहर से भी खरीद के खाथन तो दवाई से सस्ता है बे भाजी ह। तो भाजी खरीद के खाओ, अधिक से अधिक अपन भोजन में भाजी मन ला शामिल करो संगवारी हो, ओकर से बहुत ही लाभ है। और प्लस भाजी हमर पेट ला भी साफ करथे संगवारी हो भाजी खाए से, काबर कि एमे फाइबर के भी मात्रा पाया जाथे कुछ। तो जल्दी बना के दिखात हूँ आप मन ला रेसिपी, तो आप व्लॉग में पूरा बने रहो संगवारी हो। आगी में जला ले हूँ, कढ़ाई पूरा तीप गे हे, तो जल्दी देरी नहीं करो, जल्दी जल्दी बनात हूँ संगवारी हो। संगवारी, हमर तेल गरम हो चुके हे, मैं बड़ी ले मैं डालत हूँ। संगवारी हो, दे हल्का से लाल होए चालू हो गए हे, थोड़ा सा अउ ललियाहूँ एला, तहन ओकर बाद हमन निकालबो बड़ी ला। तलही न, तो ओकर बाद फिर ये बड़ी ला डालहूँ, ये भूंज के निकाल लेहूँ हल्का से तेल में, तोला बड़ी ला डालहूँ संगवारी हो। देखो, हमर तेल एकदम गरम हो चुके हे संगवारी हो। अब ना एमे डालबो हमन ह फोरन। सबसे पहली लहसुन ला डालबो। देखो, लहसुन डला गे और एकर बाद डालहूँ मैं ह मिर्ची। और मिर्ची लहसुन तड़क गे संगवारी हो, प्याज ला डालहूँ। तो ये देखो संगवारी हो, हमर फोरन डला गे हेबे, मिर्ची, लहसुन और प्याज ह। ओकर बाद में भाजी ला एमे डालहूँ संगवारी हो, हल्का से थोड़ा गोल्डन होही तहाने। तो संगवारी हो, एदे हो चुके हे हमर फोरन, तो एमे हम भाजी ला ऐड करहूँ। और चम्मच चला देथों मैं। फोरन मन तरी में रही ना, तो पूरा अउ ज्यादा पक जाही, तेकर वजह से मैं ऊपर में लात हूँ। और हमर सब्बो बचे जतना भाजी हे, पूरा ऐड करबो एला। थोड़ा से और बच गए हे। तो देखो संगवारी हो, हमर भाजी भुंजाए के चालू हो गई हे। भाजी ह जब ना अच्छा से भुंजा जाही, तेमे हमन ह टमाटर ला डालबो। तो संगवारी हो, देखो, एदे हमर भाजी ह लगभग भून चुके हे, तो एमे हमन टमाटर डालबो। ये देखो संगवारी हो, एमे मैं नमक ला डाल दूहूँ स्वाद अनुसार। आप मन अपन हिसाब से देखो, कम खाथो कि ज्यादा खाथो, तेकर हिसाब से डालहू। वैसे संगवारी हो, ये देखो, पूरा मिला दे हन टमाटर और नमक वमक ला। तो फिर अब 5 मिनट हमन ह ढक के पकाबो। 5 मिनट के लिए ढक के पकाहूँ और टमाटर ना। तो संगवारी हो, आप मन ला कैसे लगत हे रेसिपी, तेला कमेंट करके जरूर बताहू। और अगर अच्छा लगत होही तो आप अपन संगी साथी मन कर शेयर करे बर झन भूलहू संगवारी हो। और अगर चैनल में पहली बार आए हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर से कर लूहू संगवारी हो, ताकि आगे आप मन ला और अच्छा अच्छा वीडियो देखे बर मिलही। तो चलो बने रहा अपन व्लॉग में। ये ज्यादा कन नहीं बचे संगवारी हो, झटपट बन जाथे भाजी के सब्जी मन ह। और एमे ना तेल नमक सब चीज कम लगथे, और मैं अन्य मसाला जैसे हल्दी मिर्ची हे, एमन ला नहीं डालों संगवारी हो, काबर कि ये भाजी में सिर्फ नमक, अधिकतर भाजी में सिर्फ नमक और टमाटर ही डलथे, बाकी अन्य मसाला तो नहीं डले। जो और एक आध ठो भाजी बस में डलथे संगवारी हो, हाँ, जो अन्य हल्दी मिर्ची धनिया सब मसाला हे तेमन ह। तो चलो फिर आप मन बने रहो व्लॉग में। तो देखो संगवारी हो, हमर टमाटर ए मेर गल चुके हे, तो हमन अभी में बड़ी ला ऐड करबो, जो हमन बड़ी भूंजे रहे हन तेला। देखो, अब एमे चला देबो चम्मच। संगवारी हो, मैं ना जो बड़े बड़े हे ना, तेमन हल्का हल्का सा फोड़ देत हों इसे बड़ी ला। तो जो भाजी के साथ एकर क्रंच आथे ना संगवारी हो, खाबे त वो बहुत ही ज्यादा टेस्टी लगथे। जो क्रंच एकर आथे ना भाजी के साथ, वो बहुत ज्यादा टेस्टी लगथे संगवारी हो। मोला पर्सनली लाली चेंच और जो बड़ी रहथे ना, दौरी बड़ी, ओकर सब्जी बहुत ज्यादा पसंद हे। तो संगवारी हो, एमे ना मेहा 1-1.5 गिलास के करीब पानी डाले हूँ, काबर कि बड़ी भी थोड़ा पानी सोखथे करके। और एला ना बंद करके अभी मेहा पकाहूँ 5 मिनट तक। तो कुछ इस प्रकार से दिखत हेबे, मोर भाजी लगभग पूरा बन के रेडी हो चुके हे संगवारी हो। तो संगवारी हो, देखो, एदे हमर भाजी बिल्कुल बन के रेडी हो गए हे खाए बर। ये दे निकालत हूँ मेहा, बड़ी निकालहूँ। तो संगवारी हो, कैसे लगिस रेसिपी, कमेंट करके बताहू। हमर भाजी एकदम बन के रेडी हे, बहुत टेस्टी टेस्टी। आप मन भी बनाओ और एंजॉय करो संगवारी हो, खाओ और सब ला खिलाओ। तो संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस आप मन ला कमेंट करके बताहू, और मिलबो अगले वीडियो में। और हाँ, कमेंट करो संगवारी हो, अगला रेसिपी आप मन ला का के देखना हेवे। तो चलो मिलबो नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।